प्रयाग क्वीन। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के प्रयाग क्वीन आप सब्बो झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। मोर वीडियो में आप मन के स्वागत हे। कैसे हो आप मन? आशा करत हूँ सब कुशल मंगल हो। मैं भी कुशल मंगल हूँ। त संगवारी हो, आप मन तो जानत हो ना, राजिम मेला लगे 3-4 दिन हो गए हे, लेकिन अभी तक हमन मेला घूमे बर नहीं गे हवन। अउ रानी दीदी, योगू दीदी मन सब आए हे, त अभी ओकरे मन संग जाबो मेला घूमे बर। त राजिम मेला लगे हे, तो मेला के उपलक्ष्य में एक शेर अर्ज करना चाहत हूँ, दो लाइन बोलना चाहत हूँ मेला के लिए, ध्यान से सुनहू। तो श्रद्धा भक्ति के रेला हे, दुनिया बहुत अलबेला हे। श्रद्धा भक्ति के रेला हे, दुनिया बहुत अलबेला हे। अउ आओ हमर प्रयाग नगरी राजिम म घूमे बर, इहाँ लगे कुंभ के मेला हे। तो आप मन जरूर आहू राजिम मेला घूमे बर। तो चलो हमन भी जाथन, आप मन ला उहेंचे मिलबो, ठीक हे? चलो। तो संगवारी हो, आज हमन सब बहिनी, योगू दीदी, रानी दीदी, दिशा दीदी, साक्षी अउ मैं आए हन नदिया। आज नदिया बस ला घूमबो, फिर दूसरा दिन मीना बाजार जाबो। मीना बाजार के भी अलग से वीडियो बनाहूँ। तो आज के नदिया, तो एकरा देख सकते हो संगवारी, एक झन छोटे से बहिनी हा रस्सी में चले वाला जो करतब होथे वही करत रहिसे, जो कि करना बहुत कठिन हे, लेकिन वो मन ट्रेनिंग करे रहिथे। तो वही वाला करतब एकरा वो दिखात रहिस हे बहिनी हा, एकदम मस्त से चलत रहिस ओ हा। देख सकथो कतना बढ़िया। अउ बतके ही नहीं, वो साइकिल के चक्का में भी रस्सी में करके चलत रहिस हे। देखो एकरा साइकिल के चक्का हे अउ बांस की सहायता से वो चलत हे। झूला चालू हो गए हे, तो अभी सजे हे मस्त एक नंबर। देखो लाइट लगे हे तो कतना बढ़िया लगत हे। ओती लाइट बंद हे, लेकिन बस अतकी दूर में लगे हे लाइट, तो कतना मस्त लगत हे। तो लाइट रे, लाइटिंग चालू। हाँ। देखो वो साइड भी चलत हे मस्त लाइट। तो संगवारी हो, ये देखो लक्ष्मण झूला चालू हो गए हे, मतलब उद्घाटन हो गए हे एकर। तो कतना मस्त लाइट से सजावट होए हे, एकदम बढ़िया लगत हे। अउ 16 फरवरी यानी कि जे दिन मेला चालू होइस हे पुन्नी के दिन, उही दिन एकर उद्घाटन होइस हे। तो कतना बढ़िया लगत हे, देख सकथो आप मन। संगवारी हो, 16 फरवरी यानी कि जे दिन लक्ष्मण झूला के उद्घाटन होइस, ओ दिन बहुत ही आतिशबाजी होइस अउ लेजर शो होइस हे। ओ लेजर शो वाला वीडियो हावे मोर पास, देखो आप मन। लेजर शो वाला कार्यक्रम होत रहिस हे जे दिन 16 फरवरी, जे दिन उद्घाटन होइस हे, एकदम बढ़िया लगत रहिस हे। जब हमन सामने से देखेन त वो एकदम मस्त लगत रहिस हे। 10 रुपये हरे, कुछ नहीं है। संगवारी हो, गंगा आरती होवत हे एकरा, अउ आज महोत्सव में भी लेजर शो होवत रहिस हे, तो आप मन ला दिखा देथो करके दिखात हो। देखो, इतना बढ़िया लगत रहिस हे जब हमन सामने से देखत रहिन लेजर शो ला। चलत हे महोत्सव, तो ओती आपके द्वारा जो प्रस्तुतिकरण की जाती है, पीछे में आपको लगा होगा कि वास्तव में कि नहीं जानती, नहीं पता कहानी है। संगवारी हो, अब आप मन ला सबसे अच्छा, सबसे बेस्ट, सबसे यूनिक चीज़ दिखाऊँ मेला के। वो हरे कृषि विभाग वाला जो भी सजा रथे अपन हाथ से कृषि वाला, वो सब चीज़ ला आप मन ला दिखाऊँ। एमे छत्तीसगढ़ी परंपरा, छत्तीसगढ़ी धरोहर आप मन ला देखे ल मिलही। त एकरा एक गांव बनाए गए हे कृत्रिम रूप से, जो में बाड़ी, खेती अउ पशुपालन अउ तालाब वाला एक गांव ला दिखाए गए हे। तो एकरा देख सकथो, बने हे, तालाब बने हे, चेक डैम बने हे, बाड़ी वाड़ी, कुआं उआं सब बने हेवे। तो एकदम मस्त लगथे। पहले हमन स्कूल से आवन ना, छोटे छोटे रहन तो स्कूल तरफ से आवन ना, तो इहिच मन ला देखे बर लाए हमन ला, तो अच्छा लगे। तो आप मन ला दिखा देथो करके दिखात हूँ। एकर अभी खेती वाला बने हे, फल उत्पादन, सब्जी उत्पादन। तो असली के सब्जी के खेती होए हेवे, अउ बस जो खेती करत हे ना, वो बस कृत्रिम रूप से तैयार करे गे हे, बाकी सब फल फूल मन ह सब असली ही हरे। ये देख सकथो आप मन ह। देखो एकरा का लिखा है, अनुसूचित जनजाति विकास विभाग। तो संगवारी हो, यहाँ जम्मो छत्तीसगढ़ी वेशभूषा मन हावे अउ विज्ञान से संबंधित परियोजना, बहुत से अलग-अलग प्रकार के परियोजना यहाँ हावे, जो कि आप मन ला दिखाऊँ। तो एकरा देख सकथो, बहुत कुछ नया-नया यूनिक चीज हावे, एंटीक पीस, जो कि हाथ से बनाए गे हे, हाथ से बनाए हुए खादी के साड़ी पहले बनाए वैसे ही भी हाथ से बनाए गे हे। अउ एकरा एक पुस्तक हे, जो कि यहू ला लइका अउ ओकर टीचर मन मिल के हाथ से बनाए गे हेवे। ठीक हे, तो ये पुस्तक बहुत ही एकदम यूनिक हे, काबर वो आप मन ला दिखात हूँ। हमर छत्तीसगढ़ हस्तलिखित पुस्तिका, ये एकदम मस्त हाथ से बनाए गे हवे, एकदम सुंदर तरीका से बनाए गे हे, जो कि कागज पुट्ठा से बनाए गे हे। अउ ओमे हर प्रकार से अंदर से जो जो लिखा है ना, जंगल के बारे में, पेड़ के बारे में, वो सब एमे हाबे। अउ एकरा हे अनंत कुआं, जेमे देखबे तो आखिरी दिखबेच नहीं करे, पूरा मतलब एकर अंत ही नहीं है। अनंत कुआं। अउ एकरा अउ बहुत से चीज हावे, जो कि आप मन ला दिखात हो, जैसे गोबर गैस संयंत्र, आलू से बिजली वाला उत्पादन वाला है। तो ये सब तो वो परियोजना जो ला हमन स्कूल में पहली जान ना, साइंस प्रैक्टिकल के लिए, वो सब सब्बो परियोजना मन यहाँ रखा है। अउ यहाँ अउ बहुत से परियोजना है। चलो आप मन ला दिखात हो, एकरा हावे सोलर कुकर, एकरा घड़ी, डिजिटल वॉच है। अउ का वो देखो श्वसन तंत्र, अउ एकरा अउ का का है, चलो आप मन ला दिखात हूँ। एकरा है पर्रा बिहाव में उपयोग होने वाले सब्बो सामान। अउ संगवारी हो, जो छत्तीसगढ़ी वेशभूषा रखाए हवे ना, ओला आप मन ना थोड़ा देर के लिए पहिन के इसे फोटो शूट कर सकथो, ऐसे करके रखा रहिस हे। ओकर लिए 10-20 रुपये जो चार्ज लगथे, वो लगत रहिस हेबे। तो जम्मो छत्तीसगढ़ी जो सामान है ना, ककनी, बनुरिया, ईठी, सूता, वो सब चीज यहाँ रहिस हे। संगवारी हो, गढ़ कलेवा, गढ़ कलेवा नाम आप मन तो सुने ही हो ना, जो कि रायपुर में है। तो गढ़ कलेवा अभी राजिम मेला में नदिया में भी आए हवे, ओकर समूह एकरा लिखा है ज्ञानदीप महिला स्व सहायता समूह, जेकर अध्यक्ष है वो मोर टीचर हरे, मोर बड़ी दीदी। तो वो यहाँ नदिया में भी आए हवे, जिहाँ जम्मो छत्तीसगढ़ी व्यंजन आप मन ला खाए बर मिल जही। अउ ये देखो मोर बड़ी दीदी, तो ओकरे समूह के हरे ह गढ़ कलेवा। तो आप मन इहाँ जरूर आहू। अउ रायपुर म भी हे एकर गढ़ कलेवा समूह। तो कोन कोन गे हो इहाँ गढ़ कलेवा, मोला कमेंट म जरूर बताहू। तो इहाँ जम्मो छत्तीसगढ़ी व्यंजन रिहिस हे, जैसे ठेठरी, कुरमी, अड़सा, मुर्रा लड्डू, भक्का लाडू, अउ इमली लाटा, फरा, मुठिया, सब चीज रिहिस हे। ये देखो इमली लाटा। प्रणाम दीदी जी। देख ले, देख ले, अच्छे से देख। हरी लड्डू। किसमें डालेगी? यूट्यूब। यूट्यूब। डाल दे बेटा। बता देना मेरे बारे में। हाँ, मैं बताई हूँ ना। चपकना मत दीजिए, उड़ जाता है। ये वाला, ये पूरा लड्डू बोल रहा हूँ। देखो, एकरा छत्तीसगढ़ी व्यंजन में बहुत ही प्रमुख, बहुत ही प्रसिद्ध मुठिया यानी कि फरा अउ टमाटर चटनी भी मिलत हे एकरा। तो ये हरे माढ़ा पीठा, तो हमन काला लेबो, आप मन ला बताहूँ। चलो, हमन का ले हन, ओला दिखात हूँ आप मन ला। रायपुर में जो गढ़ कलेवा है, जिहाँ जम्मो छत्तीसगढ़ी व्यंजन मिलथे ना, वो यहाँ भी लगे है स्टॉल राजिम मेला में, नदिया में। तो वो हरे हमर स्कूल के प्रिंसिपल, हमर बड़ी दीदी हरी के स्टॉल है वहाँ। तो ओकरे स्टॉल में आए हन हमन ह, अउ यहाँ जम्मो छत्तीसगढ़ी व्यंजन मिलत हे। छत्तीसगढ़ी परंपरा ला बरकरार रखे गे हे, जे कि बहुत अच्छा बात हे। तो आप मन भी यहाँ जरूर जरूर आहू। तो हमन एकरा लेहन मूंग बड़ा लेहन, मूंग बड़ा अउ टमाटर के चटनी, अउ एकरा है माढ़ा पीठा, जो कि सूजी अउ दही से बने रहिस हे। ए साल राजिम मेला नदिया में बहुत कुछ नया नया चीज आए हवे। अउ एकरा बने हे सेल्फी पॉइंट। पहले सेल्फी पॉइंट ज़्यादा नहीं आत रहिस हे, तो ए साल सेल्फी पॉइंट बने हे, जो कि एकदम अच्छा छत्तीसगढ़ी परंपरा ला ध्यान में रखते हुए गांव के दृश्य बनाए गे हे। गाड़ा बइला अउ बहुत से ना छत्तीसगढ़िया जो साज सजावट होथे ना, पर्रा वर्रा के, वैसे सजावट करके बनाए गे हे। अउ एमेर ना समय 5 मिनट दे के ना 10-20 रुपये जो शुल्क लगथे, वो शुल्क लगथे। अउ ना छत्तीसगढ़ी गेटअप पहिन के आप मन यहाँ फोटो भी खिंचा सकथो, सब्बो गेटअप म रखाए हवे। तो देख सकथो कतना बढ़िया लगत हे। ये चीज ए साल नया आए हवे यहाँ। एकरा बढ़िया बढ़िया कुर्ती बेचावत रहिस हे। चलो आप मन ला एक बार फिर से नदिया के नजारा ला दिखा देथो। लाइटिंग बहुत सुंदर लगत रहिस यहाँ के। अउ घर जाए के बेरा हो गे रहिस हे, बहुत रात हो गे रहिस हे। तो चलो आप मन ला घर जाए के बाद मिलथन। कहिथे मोला चलना जाबो घूमे ला, लगे हे राजिम म पुन्नी के मेला, नइ जावा सैया मैं हा हा बिन सवांगा, जाना हे ता तैं हा जाना अकेला। चूड़ी लेवा दे, खिनवा लेवा दे, बिंदिया लेवा दे, बिछिया लेवा दे, झन करबे सैया तैं हा इनकार। तोला झारा झारा जोहार बलम, तोला गाड़ा गाड़ा जोहार। तो संगवारी हो, हमन मेला घूम के आ गए हन, सब्बो बहिनी गे रहन, देखे तो हो आप मन ह, बहुत मजा करे हन। तो आज के लिए बस इतना ही। वीडियो कैसे लागिस तेला कमेंट में जरूर बताओ। मिलथन एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।